सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के बजट सत्र के दूसरा चरण शुरू हो गेल। काशी में खेलल गेल मसाने होली। साधु संत चीता के राख से खेललन होली। मतदाता सूची में गड़बड़ी के लेके संसद में गुंजल आवाज। राहुल गांधी चर्चा के बाद कहलन। संयुक्त समिति आज वन नेशन वन इलेक्शन पर करत चर्चा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज से मॉरीशस के यात्रा पर। पंजाब में पॉलिटिकल साइंस प्रश्न पत्र में पूछल गेल आप से जुड़ल सवाल। भाजपा कैलक विरोध। कहलगांव के आंती चक के भवानीपुर महामाया मंदिर से 17 किलो के चांदी के झाप चोर उड़ा ले गेलन। आरा शीश महल चौक भीर तनिष्का ज्वेलरी शोरूम में लूट होयल, जेकरा में 25 करोड़ के गहना लूट लेवल गेल। पुलिस तत्परता देखाबित दू गो बदमाश के पैर में गोली मार के घायल कर देलक। कनाडा के भावी प्रधानमंत्री मार्क कार्नी अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के देलन दो टूक जवाब। कहलन, अमेरिका के हिस्सा न है कनाडा। उत्तर कोरिया कैकन गो दागल बैलिस्टिक मिसाइल। हिंदू राष्ट्र आउ राजशाही के वापसी लेल नेपाल में फिन से सुगबुगाहट हो गेल शुरू। एक्स पर हो रहल है लगतरिये हमला। कांगो में नाव पलटे से 25 आदमी के है मौत के खबर, जेकरा में बेसी करके हथ फुटबॉल खिलाड़ी। फागुन एकादशी के देवघाट पर फल्गु महाआरती के कैल गेल आयोजन। चाकंद टीसन से चोरी गेल क्रेन चतरा से बरामद कैल गेल। गया जी में सीआईएसएफ मनौलक अपन 56वां स्थापना दिवस। गया गांधी मैदान में आयोजित 108 कुंडलीय गायत्री महायज्ञ के हो गेल समापन। आओ अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर हॉकी में 12 करोड़ के पुरस्कार राशि भारत में देल जाए। ऑल इंग्लैंड बैडमिंटन आज से। विदेश से आयल पटना में ग्राउंड मैट सेपक टरकारा। नेशनल यूथ एथलेटिक्स में बिहार के दिव्यांग कुमार राज के भेटायल कांस्य पदक। गुरुआ के ढिबरा खेल मैदान में आयोजित फुटबॉल टूर्नामेंट के फाइनल में अकोथरा रफीगंज के 1 गोल से हरा के टूर्नामेंट जीत लेलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।